बाबा भोलेनाथ एगो भजन बा। कहता रे अरे तले के कांवरिया हर साल आइले, लेके अरजिया हर साल आइले। ए बाबा हर साल आवेनी, हर साल एक ही बात कहेनी, लेके अरजिया हर साल आइले, लेके अरजिया हर साल आइले, प्रति साले कही अर्जी सुनाइले। ए ध्यान सो थोड़ा ए बाबा जुड़ा लाग जाए तो, ए ध्यान सो थोड़ा ए बाबा जुड़ा लाग जाए तो। लेके कांवरिया हर साल आइले, लेके कांवरिया हर साल आइले, प्रति साले कही अर्जी सुनाइले। ए ध्यान सो थोड़ा ए बाबा जुड़ा लाग जाए तो, ए ध्यान सो थोड़ा ए बाबा जुड़ा लाग जाए तो। पुरस्कार बा, हार्दिक अभिनंदन बा। हर साल एक ही कहानी बा, मनवा में करे गलानी बा। हर साल एक ही कहानी बा, मनवा में करे गलानी बा। के जोगाड़ कुल टूट जाता, कटुअन से ढेर परेशानी बा। यही से हे बाबा फिर दो तू बाबा तनी कटुअन के महती हो, फिर दो तू बाबा तनी कटुअन के महती। चाहिए के कर नहीं पाओ केहू छाती, केहू अटकावे नहीं रोड़ा ए बाबा जुड़ा लाग जाए तो, केहू अटकावे नहीं रोड़ा ए बाबा जुड़ा लाग जाए तो। जानतानी बात हम मानतानी, भीड़ भइल ज्यादा बा, साफ साफ हमरो इरादा बा। इतना भीड़ बा, खलिहा रही तो कहीं कर रही तो काम हमरो से हो जाई तो, बाकी भीड़ बा तबे कहत हमी। यही से बात हम रउआ से कह रहल बानी, मानतानी भीड़ भइल ज्यादा बा, साफ साफ हमरो इरादा बा। ए घड़ी रउआ देखते बानी कि तिलक दहेज, दान दहेज के प्रथा जन बा कितना खराब बा। बिना तिलक दान दहेज लिहले केहू ब्याह शादी नहीं करत, बाकी हमारा ना चाहिए।
मानतानी भीड़ भइल ज्यादा बा साफ साफ हमरो इरादा बा तिलक दहेज कुछ ना चाही भगता के मान सीधा सादा बा भक्त मानतानी भीड़ भइल ज्यादा बा भगता के मान सीधा सादा बा तिलक दहेज कुछ ना चाही अरे साफ साफ हमरो इरादा बा विरोध हम तिलक दहेज के हो ले लटराई तिलक हरू के भेज के हो भैया की तरफ से पुरस्कार बा हार्दिक अभिनंदन बा श्री संदीप कुमार मिश्रा जी उर्फ गुड्डू बाबा बड़का गांव से आपके तरफ से ढेर सारा पुरस्कार बा हार्दिक अभिनंदन बा यथा जो शिष्टाचार बा कलहा कोरी विरोध हम तिलक दहेज के हो ले लटराई तिलक हरू के भेज के हो तहरा से मांगत नहीं खितोड़ा ए बाबा